जय सेवालाल। गोर बंजारा यूट्यूब चैनल माई तमार सेर स्वागत करतो यो। मार नाम दशरथ चव्हाण। आजेर वीडियो माई आपण गोर बंजारा एक वर्णमाला सीरीज काई छ स्टार्ट करमेले छा, जेर माई आपण लारे वीडियो माई ज अन झ कु लेकणू करन काई छ आपण देख मेले ते। आज ये वीडियो माई काई छ कतो च, छ, ज अन झ तो वेगी छ। आज काई छ य, आज गोर बंजारा भाषा माई य कु लेकणू करन काई छ तमेन ये वीडियो माई लिखन दाखवू चुकच। साथे माई हिंदी, इंग्लिश अन कन्नडा अन साथे माई आपण गोर बंजारा भाषा साथ कु दिखावच अन कु लिखच करन काई छ तमेन ये वीडियो माई काई छ एक डिटेल इन्फॉर्मेशन दू चुकच। तो वीडियो काई छ पूरा देखो। मार चैनल अगर कोई सब्सक्राइब किदे कोनती, कोई नया मनक्या अगर मारी वीडियो देखरो छ कतो काई छ, वो काई छ मार चैनल सब्सक्राइब कर लेणो। अन ये वीडियो पसंद आए तो एक लाइक करनू, अन एक मनक्यान जरूर ये वीडियो शेयर करनू करन काई छ माती एक रिक्वेस्ट करतो। म ये वीडियो काई छ आता शुरू करू चुकच। तो सतीन पहिला आपण गोर बंजारा एक वर्णमाला पुस्तक छ, जो विश्वव्यापी गोर बंजारा शिक्षण अभियान भारत, श्री युवराज चौहान महाराज जो छ, ये बुक लिख मेलो छ। आज ये बुके माईतीच काई छ आपण य कु लिखणू करन काई छ कू चुकच। तो एमा य लिखणू कतो पहिला आपण गोर बंजारा भाषा माई य कु दिखावच करताना पहिला म तमेन लिखन दकाणा कूचू। य लिखणू कतो पहिला आपण गोर बंजारा भाषा माई लिखूचू पहिला य। पहिला एक खन गोल, ओर पछ माई भार। गोलो करनू, ओर पछ एक माई खनू, माई घालताना हनू भार हनू लाइन काढनू पड़च। हनू ऊपरेती काई छ एक तिरकट लाइन जो केमाच आपण, ई हनू करना केरो। हनू अगर करना के तो ई च, छ, ज, झ रो ञ करन जो लिखाचा, वो हनू लिखाचा। कुणस भाषा माई? आपण गोर बंजारा भाषा माई। साथे माई कन्नड माई कु लिखच ना, कन्नड माई कु लिखच कतो कन्नड माई य करन केमाचा, एन कन्नड माई य करन केमाचा। जुज हिंदी माई एन कु लिखच कतो हनू लिखाचा। अन इंग्लिश माई काई छ D type लिख सकाचा इंग्लिश माई। कु कतो एक कतो हनू लिख सकाचा। अन अजक टाइप काई छ कतो ञ। NA कतो भी ञ वच, NYA कतो भी ञ वच। तो ञ इंग्लिश माई, ञ हिंदी माई, ञ अत कन्नड माई, अन आपण गोर बंजारा भाषा माई भी काई छ एक ञ करन काई छ हनू दिखावच। तो ई चार भाषा माई आपण अलग अलग टाइप माई कु लिखणू ञ करन काई छ तमेन ये वीडियो माई के जकोण। तो मार वीडियो पसंद आए तो लाइक करनू, शेयर करनू अन सब्सक्राइब करनू करन तमाती एक रिक्वेस्ट करतो यो। आता म वीडियो खतम करू छु। नेक्स्ट आंगेर वीडियो माई काई छ आपण व्यंजनगळू माई काई छ ट, ठ अन ड, ढ, ण कु लिखणू करन काई छ म तमेन आंग कू चुकच।